आऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। टाठो बच्चों अस्सलाम अलैकुम। 8वीं जमात सिंध बच्चे कड़न कश्मीरी किताब। अत ओस अस मौजू हवाई जहाज क्याजकि यह मकलो अस परित वह अमिक सवाल करें। गोडुक सवाल छुस वुडनुक शौक पूर करने खतर कुस सामान बनो इंसानन गोडनेथ। दपा वुडन खतर शौक ये पूर कोर कुस सामान बनो वुडन खतर गोडेथ। अत सवाल जवाब बनो गोड फुटबॉल सह बांसो कानन हुंद ज्यूट ट्यूब हूँ बनो फुटबॉल बांसो कान आयन बनोन सह ट्यूब हूँ तमुक। गुबार ब्याक सवाल गुबारस मा बिहित वुडनुक गोडनेथ तजुर्ब कम कोर वुडनुक गोडनुक तजुर्ब कम कोर। दपान गुबारस मा बिहित वुडनुक गोडनुक तजुर्ब कम कोर गोडेथ ये गुबार फुटबॉल बनो। जवाब छुस अमुक तजुर्ब कोर सारवयो ब्रोह फ्रांस क्यों दयो बायो। अमुक तजुर्ब कोर कम फ्रांसक ज बय फ्रांसस मज रोजान बई बारन ज तमो कोरुक यह तजुर्ब। पत अत ब्याक सवाल गोडनुक हवाई जहाज कम बनो। गोडनुक हवाई जहाज कम बनो गोडेथ ये हवाई जहाज बनोक सह कम से बनो। जवाब छुस 18 दिसंबर 1853 ईस्वीस मज बनो गोडनुक जहाज अमरीका क्यों दयो बायो अकिस ओस नाव विल्बर राइट तो बेस ओस एरविल राइट वनान। दपान हम हसा फ्रांसक ज बय अमो अमरीकास मज बसान तो अमो हसा बनोक यह जहाज अमो दयो बायो। यमन ओस यह 18 दिसंबरस 1953 ईस्वीस मज बनोक यह गोडनुक जहाज अमरीका क्यों दयो बायो। यम वारिया काबिल तो जहीन। पत अत ब्याक सवाल हवाई जहाजस मज सफर करनस सत क्या फायदे छ। दपान हवाई जहाजस मज ये सफर करान अस क्या फायदे छ तम सत। अत मज सफर करनस छ कम वक्त लगान। अत मज सफर करनस लगान कम वक्त। ब्रोह काल छ सफर रेत वादन लगान अस छ आज सह सफर घंटे वादन मज तय करान। दपान ब्रोह हसा ओस लगान वारिया काल सफर करनस मज सफर गो ये नेबर गसान दिल्ली गसान अमरीका गसान कत मज आज छ लगान घंटन हुंद सफर छ मिनटन हुंद छ सेकंडन मज। दपान आज नसा छ तर लगान कह जहाजस मज गसनस। पत अत ब्याक सवाल यह मकलो अस तरीत अत हवाई जहाजक फायदे लिखियो सा यमन अनवानन तहत लिखियो सा 10 जुमल। हवाई जहाज तो मजमून यह पगह 8वीं दिन बच्चन मजमून बदल यथ हम हेकन अगर दपनक हवाई जहाज पे लिखियो सा 10 जुमल हम हेकन 10 जुमल लिखित हवाई जहाज पे क्याजकि ये पोरमुत आसस। अगर वुछो हवाई जहाज छ सठा फायदे मंद। यह हवास मज सह काम दिवान यम काम जमीनस पे रेल गाड़ी समंदरस मज समंदरी जहाज दिवान अस। दपान अगर हसा वुछो हवाई जहाज कोता फायदे मंद छ यह हसा छ सह काम दिवान जमीनस पे युस काम करान रेल गाड़ी करान या समंदर जहाज करान सह छ करान आज हवास मज यह हवाई जहाज। अत मज मुख्तलिफ मुल्कन हंद सफर कह घंटन मज करने यिवान। दपान अत मज हसा छ मुख्तलिफ किस्मन हंद सफर कह घंटन मज करने। यथ सफरस वरी वाद या रेत वाद लगान दपान यथ सफरस वरी वाद लगान या रेत वाद लगान। युस रेतुक सफर तथ छ लगान युस रेतन मज गसान सब वरी वादन मज गसान क्याजकि समंदरी जहाज मज गसान हजस लूख तथ मज 2-3 रेत लगान योर 3 रेत लगान तोर गो नेसफो वरी। इथे पट आज दोहस मज सफर करान जहाजस मज खाने काबस हजस गसनस आज तथ सफरस कह घंटे लगान आज
دَپان أسۍ ہسا چھِ آز اَتھ سفرَس کینٛہہ گھنٹہٕ لَگان ہوٲیی جہاز چھُ اورٕ یورٕ بوٗر سارنَس تہِ اِستعمال سَپدان دَپان ہوٲیی جہاز چھُ اورٕ یورٕ بوٗر تہِ ساران پرٛٮ۪تھ کینٛہہ ساران اَمہِ ذٔریعہٕ چھِ دُشمَن مُلکَس پٮ۪ٹھ حملہٕ یِوان کَرنہٕ دَپان اَمہِ ذٔریعہٕ چھِ ہوٲیی جہازَن منٛز چھِ بَم دِوان پٮ۪ٹھَے دٲرِتھ میٖزایِل دِوان پٮ۪ٹھَے دٲرِتھ ہوٲیی جہازَن منٛز دِوان پٮ۪ٹھَے دٲرِتھ اَمہِ ذٔریعہٕ چھِ دُشمَن مُلکَس پٮ۪ٹھ حملہٕ یِوان کَرنہٕ اَمی ذٔریعہٕ چھِ یِوان دُشمَنَن پٮ۪ٹھ مُلکَس پٮ۪ٹھ حملہٕ تہٕ بیٚیِس چھِ ہوٲیی جہاز سۭتۍ تُجار بیٚیہِ چھِ ہوٲیی جہاز سۭتۍ تُجارت تہِ یِوان کَرنہٕ ہوٲیی جہازَس منٛز اورٕ یورٕ تُجارت پیش یِم بِزنِس پیش آسان تِم چھِ اورٕ یورٕ گژھان جہازنٕے منٛز دٔستی واتان اَکہِ مُلکہٕ پٮ۪ٹھ بیٚکِس مُلکَس آسٮ۪کھ تُجارت کَرٕنۍ تہٕ یِم چھِ واتان دٔستی دُنیاہَس منٛز چھِ پرٛٮ۪تھ کُنہِ مُلکَس منٛز جایہِ جایہِ ہوٲیی اَڈٕ بَناونہٕ آمٕتۍ دَپان دُنیاہَس منٛز ہسا چھِ پرٛٮ۪تھ کُنہِ جایہِ ہوٲیی اَڈٕ آمٕتۍ ہوٲیی اِیَرپوٹ آمٕتۍ بَناونہٕ ییٚمہِ سۭتۍ مُلکَن پانہٕ ؤنۍ ہوٲیی رٲبطہٕ چھِ قٲیِم تہٕ اورٕ یور یِنَس گژھنَس تہِ دَپان ییٚمہِ سۭتۍ مُلکَن پانہٕ ؤنۍ ہوٲیی رٲبطہٕ تہِ چھِ روزان اورٕ یور قٲیِم اورٕ یور گژھنَس تہِ چھُ اورٕ یور گژھُن تہِ چھِ ہوٲیی جہازَن ہُنٛد ذٔریعہٕ چھِ رٮ۪تہٕ وادَن ہُنٛد سفر گھنٹَن منٛز طے سَپدان دَپان ہوٲیی جہازَن ہٕنٛدۍ ذٔریعہٕ چھِ یُس اَسہِ رٮ۪تھ یَتَتھ سفرَس اوس اَسہِ لَگان تَتَتھ چھِ اَسہِ لَگان کینٛہہ گھنٹہٕ ہوٲیی جہاز نہٕ چھِ اَتھ چھِ یہِ حٲدثاتَن جایَن چھِ فٲیدٕ آمُد واتناونہٕ یِوان دَپان نہٕ چھِ سڑکہٕ صاف یا ناصاف آسنٕچ ضروٗرت پٮ۪وان حٲدثاتَن جایَن چھِ فٲیدٕ آمد واتناوان یِوان دَپان نہ چھِ اَتھ سڑکہٕ پٮ۪وان ضروٗرت سڑکہٕ گژھن صاف آسٕنۍ یا گنٛدٕ ٲسۍتَنَس اَتھ چھِنہٕ سُہ ضروٗرت کینٛہہ تہٕ پرٛٮ۪تھ کُنہِ ہسا چھِ امیُک فٲیدٕ وۄنۍ چھِ اَسہِ اَتھ لیکھُن ریڈوٕکۍ فٲیدٕ یہِ لیکھو صُبحس باقٕے وَسَلام